अरे मिनवा, तोर बड़की माई एगो अपना एकलौती बेटी के कामना खातिर देहात में बियाह करत तारी रे। अभी ये बेरा ले बरियतिया सब ना आइलस। हमरा तो बड़ी भूख लागल बा रे मिनवा। जो ना रे एगो नाश्ता चुरा के लेके आओ, तनी खा ली। का रे माई, तोर तो कबो पेटे ना भरेला। जितना ते कुछ राई करेले उतने तोरा भूखास लागेला। अरे मिनवा, तोर माई देवलिया में सट के का भूत-भूतातिया रे। कुछ ना बड़की माई कहतिया कि बारात आ गइल तो कह दे कि गीत गाओ, काहे चुपचाप लगाइल बिया। अरे चपलुसिया मिनवा, ते हमार बेटी कम उनकर ढेर लागता रे। चल हमरा तोरा साथ लागल गावे के बाद जे हम गाय मोहिने ते गई है। बरियतिया मंगनी सबेरा त काहे अबेरा भइले। बरियतिया मंगनी सबेरा त काहे अबेरा भइले। दिया बारी बारी देखनी ताए सखी सगरी कना डेरे आइले। दिया बारी बारी देखनी ताए सखी सगरी लंगड़ते आइले। चुप रहो रे माई, ते त जितना कुचराई बतियावेले वैसे ही ते गीतो गावेले। तोरा सके हम गइबे ना कहीं, बिल्कुले ना गाए। कहीं भी जाने गांव जवार में त खाली कुचराई बतियावेले। ई त भला पटीदार के शादी ह, त ई कहां से निमन गाए। हम तोरा साथे ना गाए।